गिरिया जी कलो को दिया दाल मानी खाइंदा हिंगर वरी अदाकारी भी करी थधी थी वडेरी थधी थी सब खबर आसा के छा याद कंदी गरीब हाने तुंजे गोठे रोड पे मापी ठाराया हां साईं पंहिंजे खीसे मां भी खर्च करी जो असां ते थोरा भी करी अले केतरे ऑफिसन मां रुली रुली तहां जे गोठे जो रोड मंजूर कराई था ऐ ता वट इहो कदर असां जो हां खबर आ मुखे जेको थोरो कयो थई ना असां ते हाणे इन ठीके मां ढिढ बि तहां जा गरबा छा मतलब थधी थी वडेरी थधी थी सब खबर आसा के त केड़ो वडेरा किथा ब पंहिंजा बंगला खाए हां बल्ले हिन सुखड़ी मिल्कियत मां मु पंहिंजो बंगलो ठारायो न पिड़े मिल्कियत छॾे वियो सब पैसा त असां गरीबन मां ठाया अथव ओहो हिन सुखड़ी जे पैसनि मां असां पंहिंजी मिल्कियत ठाही आ ओ गरीबन जी घर असे खानदानी रहसां ठीक है ना जल्दी कर गोठे जो रोड मुकम्मल करा कुछ पाड़ा का कुछ मुंजी पारत थई वडेरी मुखे त डपो त वडेरी ईमानदार न निकरी पवे जल्दी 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 कम खपे वाह वडेरी वाह सौदे करण में एडी तकड़ सौदो वरी छाजो सौदो ता के इजाजत है जल्दी कम मुकम्मल कजो लगे तो तोखा विसरी वियो तमा है ना गोठे जी वडेरी आया वडेरी जो ये मतलब हर किस ना है जो पंहिंजे ईमान जो सौदा करे बकवास बंद कर ही असां जो हक है जे के तू पंहिंजो हक भी चवी ना ओ असां जे मुस्तकबिल जो सौदो आ मुखे केर भी रोकण वारो ना है वाह सुखड़ी वाह तू छाती समझी तो तू मत पारे तो जेड़ियो त मुझे बंगले ते नौकरी आईवन मत परे न कंदी कर न त हिकड़े ॾींहं में तुंहिंजी वडेरा पे मिट्टी में मिलाए छॾींदे तू मुखे मिट्टी में मिलाए मुखा इहे जुजे जीअं गंजर डुजंदो पाकी खां अस्ता बलाया अस्ता इहे गी वेंदी सई खबर ही न पवंदई मुखे गिहण ला तोखे हेडो वात करणो पवंदो इन हेडड़े वात सां मुखे न थी सगी सिंधड़ी हिन सिंधड़ी वात भले केतिरो ई हुजे पर तो जहिड़ियूं ठग वडेरियूं हिन में अलॻि केतिरियूं पलजंदियूं आहिनि आख़िर तुंहिंजो मसलो छा है तू मुंहिंजे कमनि में टंग छो ॾियण आई तू तरक़ियाती कमनि में बेईमानी न कर ओ चरी कॾहिं सम्झंदी असां वडेरियूं जे ईमानदार बणिजी वेंदासीं त पोइ असांजा घर कीअं हलंदा ईमानदार माण्हुनि जा घर नथा हलनि रोज़ीअ जो ज़िम्मो अलाह खणो वडेरी तू बि त अलाह खां घुरंदी आहीं न तुंहिंजी हालत कहिड़ी आहे इन बेईमानीअ जे टुकर खाइण खां मुझी सादगी भली आ वडेरी गोठ जो रोड मुकम्मल थियो न अध कम थियो है बाकी आधा सब महीने बिन खां पो थी वेंदो अज मुझी इंजीनियर सा मुलाकात थी ही ऐं उन जे हथ में कागज ॾिठम त असां जे गोठ जो रोड मुकम्मल थियो आ मिसाल वाला सिंधड़ी के जगह न सिंधड़ आखिर छा मसलो आ मुझे हर कम में तंग थियाड़ा है इन मसले जो हल है बाबा एड़े माण्हूअ खे मारे मसलो हल न कबो एड़े माण्हूअ खे हारे मसलो हल कबो तव्हां छा था चयो त मां इनखे पैसा ॾियां हा पुट ई वठ 50,000 रुपया ई 50,000 रुपया हुन जे मुंह ते उछलाए हण तुंहिंजे रस्ते तां हटी वेंदी ठीकु आहे ठीकु आहे धणी साईं मां हींअर ई वञी हुन जे मुंह ते थी हणां वडेरी ख्याल सां किना भी तकड़ी बनी वनी अरे मां तो तोरे पे आस चवो तो रास्ते में मिली वया तू त मुसा ठही कान हिनर वारी गोली दी वती कुछ समझ में ना आयो वडेरी अरे सदाई को तो सब दुश्मनी कंदस छा अच्छा तुंहिंजे हिस्से जा पैसा मुझे हिस्से जा पैसा छा मतलब वडेरी मतलब त कुछ माल ठेकेदार खा दो कुछ माल मुंह खा दो कुछ तो के बता दियो ना अच्छा त वडेरी मुखे रिश्वत त पई दे एहन पैसन खे मां बाहे दे साड़े